करते हैं। नमस्कार सब भाई के हमार नमस्कार बा। हम रउआ लोग का समक्ष एगो भोजपुरी में बहुत दुखद कविता परोसतानी, जौना के मथेला बा सब गइल, मर्द के मर्दाही गइल, खेत के सब धान गइल, कतना निर्दोष लइका सियान के जान गइल, जा हो विधाता तहार कैसन निगाह भइल, आँख पसार के देखल, विश्व में कोरोना भेजल, लॉकडाउन में नौकरी चाकरी सब लोग के उड़ा गई, कोरोना का डर से सब लोग घर में लुका गए, ऊपर से दहाड़ आ नेता लोग के बहार, आपदा कोष में बहुत रुपया आयल, के जानता रउआ जानता नहीं, कहाँ गइल, मर्द के मर्दाही गइल, खेत के सब धान गइल, कतना निर्दोष लइकन सियान के जान गइल, जा हो विधाता तहार कैसन निगाह भइल। कोरोना से बचे खातिर मुंह में मास्क लगाई, कोरोना से बचे खातिर मुंह में मास्क लगाई, हाथ में सैनिटाइजर, मुंह में मास्क लगाई, हाथ में सैनिटाइजर, सोशल डिस्टेंसिंग के नियम बनल बा, आ दहाड़ में सब लोग बांध पड़ गइल बा, सोशल डिस्टेंसिंग के नियम बनल बा आ सब लोग दहाड़ में बांध पड़ गइल बा। डॉक्टर चंद्रदेव मोदी बेजोर 99,340 17,081 के सब धइल धराऊ पैसा उड़ा गइल। डॉक्टर चंद्रदेव मोदी बेजोर 99,340 17,081 के सब धइल धराऊ पैसा उड़ा गइल।
आ नेता लोग के तिजोरी उजबुझा गइल। नेता लोग के तिजोरी उजबुझा गइल कैसे? सामूहिक होटल में कहीं दाल कहीं सब्जी नहीं, कहीं दाल कहीं सब्जी उड़ा गइल, कहीं दाल कहीं सब्जी उड़ा गइल, मर्द के मर्दाही गइल, खेत के सब धान गइल, कतना निर्दोष लइकन के सियान के जान गइल। जा हो विधाता तहार कैसन निगाह भइल, तहार कैसन निगाह भइल, जा हो विधाता तहार कैसन निगाह भइल। ये दुख में रउआ सभे साथ दी, ये दुख में सभे रउआ साथ दी। शेयर, सब्सक्राइब, कमेंट अतना करी कि हमनी के गजन विधाता तक पहुंच जाए। शेयर, सब्सक्राइब, कमेंट अतना करी कि हमनी के गजन विधाता तक पहुंच जाए। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी, जय भोजपुरी।